हॅलो। Hello. Hello. सामळो मार प्यारे भाईयो, आजेरो कार्यक्रम म्हणजे जगद्गुरु सेवालाल महाराजेरो भंडारो। ए निमित्तेती ए भाऊ तांडा नगर, ए नगरीर माई अबेस्तोळी महान तपस्वी गुरुवर्य पूजनीय धर्मगुरु रामराव बापू रे ओरे आशीर्वादेती चालतो हुयो कार्यक्रम अजेस्तोळी आयच। अन अब बी धर्मगुरु बाबूसिंग बापू ओ बी ए ठिकाणे पर आवगे, ओर हातेती भोग भंडारो ताळी अन्नदान से आपण गोड असो मिष्टान्न प्राशन कर लिदे। आणि ए ठिकाणेर ऊपर काही महाराज मंडळी आहे, आपण जे आमंत्रित करमेले जको अयवाळ छ, जवळपास आवगे ही। म तो कूचू एक मारो भाग्य छ, दाने दाने पे लिखा है और खाने वाले का नाम। आणि हानू काही वाया यात्रा निमित्त जे वस्ती बहान म चले गोचू, पण भजनेरे निमित्तेती आज मार पेलो ओ बाबूसिंग बापूर आशीर्वाद छ। बापू आता आरोज करताणी मन मालम हेगो, वत जाताणी आपण दर्शन हेनी तो आपणे कनारो छ। सोनपेठ म्हणजे मार जिल्हार शेजारी जो तालुका छ, परभणी जिल्हा ई, तो ठीक छ, एक वेळ कमी छ, बोलेवाळा वक्ता आंग आयवाळ छ, जेर आशाती लोक बेठे छ, आणि आपण ज्यादा टांग पसरसे जब कोनी, आणि आतेर हमारा पेलो परिचय म्हणजे बळीराम भिया छ, जाधव साहेब बी आज मार सोबती करताणी सोबत आवगे। एकट्याचा नाही खेळ म्हणून हा मेळ जमिला, तो मंडळी नवीनच छ। जो जमे हमारो हरिभक्त पारायण माऊली महाराज मारो गुरुबंधू ए ठिकाणे भजन सामळेन छ। महेश महाराज बी आता देवी नगरेती आता उपस्थित तबला वजारो छ। आणि समोर येती भारी डर लाग भाऊ, पोरिया तारा युट्यूब चॅनल समोर छ, कधीतरी कार्यक्रम आपलो तमार चॅनल भेजलो एक बार, पण डर लागच। कधी जरी शब्द एखादी चुकन चले गो तो जाणकार खूप विद्वान लोक छ जगेर माई, कधी काही पकडली काही को, तो ठीक छ। मा ज्यादा में ज्यादा जतरा आचो ओतरा बोलने प्रयत्न करूचू। एक बार जसं आपण मिठो खादे जो सेवर नामेरो मिठो आवाज काढायचं। बोलो सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। सती सामका माता की जय। धर्मगुरु बाबूसिंग महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोल गुरुवर्य प्रेमदास महाराज की जय। बोलो रे भाई सब संत की जय। तोन हाक मारू सगुणा। विश्वानी पगाला सना। गुरुदेव रात्रे वाच कळवा याडी जगदंबा चैतन्य शक्तीना। तम हमनेन वाचा देवा, ओ सरस्वती माताना। संत तो के, नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरु राजा दंडवत। ज्ञानेश्वर माऊली के, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सुवेदात्म रूपा, देवा तुची गणेशु सकळ अर्थमती प्रकाशो, मने निवृत्ती दासु अवधार जोजी। तार माया अपरंपार छ, ये बालकेती वर्णन वेनी वर्णन। ई भजन पूजन आपणेन मालम कोनी रा। प्यारे सज्जन हो, पण उ कृपा, संत कृपा झाली, इमारत फळाली, इमारत फळा। गोरू कराना रान में, अवश्य पुनव कान में, खाना पीना पान में रपा, ई सेवा भायार कृपा वेगी। अखिल भारतीय बंजारा कवी प्रेमदास बापूर कृपा वेगी करताणी, ई स्टेज तम हमेन मळो, तम हमेन। हा, इकराम गिरधारी राठोड, ए भाऊ सामती 101 रुपया सप्रेम भेट आवच, ओर हार्दिक स्वागत करा। हा, बळीराम देवराव जाधव रेवाळो। हा, पोलीस कॉन्स्टेबल साहेब का पाटील? EPI साहेबे सामुती 51 रुपया सप्रेम भेट आवच, ओर बी हार्दिक स्वागत करूचू। कारण ओ सेवा भायाना, ओर सप्ताहच ओर भंडारोच आणि ये कार्यक्रमेन से नायक कारभारी, विद्यार्थी, सेवा कर्मचारी, महिला, माता भेने आणि सारी मंडळ छ। आणि आवडा बापूजी आपणो भजन सांभळायचं एक भाग्य छ। कारण का एक भाग्य मारो आज उदयेन आहे, उदयेन आहे। कारण भजन कचा, सेवा भाया भीमारो श्याम पोरा गाम बळाना को धामारा। सेवा भाया भीमारो श्याम पोरा गाम बळाना को धामारा। वाळो भीमारो। ए मारो भाया भीमारो। भीमारो। रामावत कुळे माई संत अवतारिया। ए बंजारा धर्मे मारे गोपाल ब्रह्मचारी। सारी दुनिया मा कर गो काम बड़ा। सेवा भाया भीमारो। बोलो सेवा महाराज। वाह भाई वाह। ए रामावत कुळे म देव एको अवतारी। बंजारा धर्मे मा हे गोपाल ब्रह्मचारी। सारी दुनिया मा कर गो काम। वाळो भीमारो। हो, प्रल्हाद या भजन काई क्यो? सेवा भाया भीमारो श्याम, पौरा गाम बळाना को धाम, बळाना को। आज तो आपण हानू केदा की भाऊ तांडो बळाना को धाम, भाऊ तांडो बळाना को। ओळखच संत कृपा झाली, इमारत फळाली। उ रामराव बापूर आशीर्वाद छ माऊली। कती बी काही हेनी। भूतो न भविष्यती, असो हो बी कोणी हेवाळो छेनी, हेवाळो हा। बारक्यास हेतो म जनाती आपण जोडीन तमगड राजवाडीन जनाती मत सांभळा, आता रामराव बापू आवचा आणि भंडारो होच कदा हमारा खिराजी काका जुनो भजन करी का? प्रातेस जावाळो कुण मन। आणि आतेरो कनीराम भिया सुद्धा एक दिवाळा मन हरद कीदो, फोन लगाय, पण मारो दुसरोडी कार्यक्रम रो, आलो कोनी हो। साईखेडेन भजन सांभळताणी एकांत बाळ गोविंद महाराज तुमार तांडे माजो रे। खूप तांडो आचो छ, सुंदर छ। कारण का, इवलेसे रोप लाविले द्वारी, तेचा वेलू गेला गगनावर, वेलू गेला गगनावर। ई धर्म जगाया गातेरिया, गातेरिया, तरी रूढी पिढीन के जाया रे। बापूजी क्यो, जंगलेम ताणो डेरा, पालेम घोरो नगारा, पालेम घोरो। हा, कैलासवासी गिरधारी बाबूराव राठोड, भाऊराव राठोड, राठोड बी छ, जाधव केरो तो राठोड तार भावकी कमी छ। जाधव तो मारा सासरवाडी छ रे, आणि राठोड से भावकी छ म्हणून सांगते। 51 रुपया सप्रेम 51 होटो दो। हा। हा, सवत कैलासवासी गेनाबाई गिरधारी राठोड। एनूर सामती, ये याडी सामती ओनू स्मरणार्थ 51 रुपया सप्रेम भेट ओर बेटाक, बेटीक, पोतक, ओनू सामती भेट आवच, ओर हार्दिक स्वागत करा, हार्दिक स्वागत। सेवा भाया भी मारो श्याम। अरे रे रे भी मारो। पुण्यवान भीमा देखो याडी धर्माणी। ओरे पेट जलमेल आयो वनमाळी। सारी भारतेम करगो काम। अरे रे रे भीमारो। जाधव करन के पण नाम ध्यान। रामराव कानू जाधव। हा, रामराव कानू जाधव। ए मार साडे सामती आणि मार सोबते मन परळीती वर रस्ता मालम र तांडो पडी कती गाडी हुबरच कन हुबरच, गाडीर माई सोबत लाय जको। ए जाधव साहेबे सामती 51 रुपयार भेटच। उदिन एक हातेती जगद्गुरु सेवालाल महाराज रकाड सुखेती रकाड। सखे। पुण्यवान बाप भीमा धर्म याडी। अरे भाई भाई। अन ओरे पेटे जलमेल आयो वनमाळी। सारी भारतेम करगो काम। धन्य धन्य भीमारो। अन सरसी खोळाम भायाच रायो गावडी। हाक मारो वत आई सगुणा याडी। सुवर्ण खोपाम तारो जलम। हे धर्मणी भीमारो। ए सरसी खोळाम बापूच रायो गावडिया। हाक मारो जन आई सगुणा याडी। सुवर्ण खोपा जलमेरो गाव। धन्य धन्य अवतारी। हो, सरसी खोळार माई आज 3 वर्षी हमने ना दिगंबर बापू सोलापूर वाळो लेगो। 10 वर्षेती माऊली आज चाल चाल के पण वेळ मळेनी मन क्या मन काई। वा, वा। जना वो सरसी खोळार माई खिंडेमा, वा। वो टाइमेना आकाश पाताळ मुंडो फाडमेली होता, आज भी सात नदी एक जाग पाणी भदभद पडरो। वा, वा। आवडा खोई आवा ढवे डोंगर, वो दर्या खोरार माई, आज मनख्यान डर लागच। आणि वसे ठिकाणे आज सरसी तालुका वेगोच। सरसीर माई खड काटो आणि सागरान वेचेन लगो, सागरान वेचेन। पूर्ण खर कानी केन वेळ छेनी वेळ। कारण की तुम्ही म्हैशाचे मूर्ती, मी दुबळारची तसे भक्ती, जरी का बोले गंगावती सविकार की मायबाप जरूर खोळे मिळ्यो। तम आता अखिल भारतीय बंजारा कवी सरीक वर लारती से कवी आहेच। आणि वसो आणि धर्मगुरु रामराव बापू सरीकेर सन्निध्येम रे राय छो। तमेन से मालम काई को? बोबडे बालकाचे बोल, आई करती नवल, आई करती। अरे धर्मणी भीमारो श्याम। आजो आजो भीमारो। चावडी प गुणी लादो, कीदो बेपार। आपा बधु सोबती साथीर। आसो करगो रे बेपार। आजो आजो भीमारो। ए, बंजाराम शक्तिशाली हेगो सेवादास। केरो गोविंद रे चरणेरो दास। नामे बिना मळेनी आराम। आजो आजो भीमारो। वा भाई वा। बंजारा धर्मेम हेगो देव खास। बंजारारो कबीर केरो ई दास। नामे बिना छेनी रे यार। धर्मणी भीमारो। हो, असे प्रकारेती बेपार कीदो। उतरातीच थांबो कोनी शक्तिशाली 52 तांडेर संघ नायक जो भीमा नायक अन भीमा नायकेरो सुपुत्र असो ओन कच आपुल्या हिता जो असे जगता। धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, तयाचा हरिख वाटे देवा। कारण का गीता भागवत करिती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। शेवटे चरणे तुकोबाराय के, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरीच माझ्या दैवा पार नाही. ओसो मनक्या जगतवंद्या जगद्गुरु। ऊ लहान पडोल छ, तो आत मोटो पडो चायनी, मोटो पडो हा। नको नको मान पान पान कच, सोडी मितुपण तोची सुखी। सुखी ज्याने व्हावे जगा निभावे, अज्ञानी लावावे संग मार्गासी. ई मनक्यारो काम छ, मनक्यारो। पुन्हा पुन्हा आपल्याला ई जन्म मळेनी रे, एकच बार मळोच। मानव जन्म दुर्लभ हे रे, ना मिळे दूजी बार। पक्का फल जो गिर पडा तो फेरसे न लागे डार, फेरसे न लागे। कारण अब कना भजिसे राम भिया, चोडा धनेरो मुकाम रे। अब कना भजिसे राम, अरे कना भजेवाळो। हो, अब कना भजिसे राम जीवडा, थोडा दनेरो मुकाम, थोडा दनेरो है। कर लिया सो काम, भज लिया सो राम, भज लिया सो है। कामेर माई काम बी करो, ज्याने साधविल्या दोन्ही, तेचे आवडा भाग्यवान नाही कोणी। राजकारण बी करो, परमार्थ बी करो, प्रपंच बी करो। मारोनी काम करो दाचे घोडे, चित्ती देख क्षमा शांती जडे, प्रपंचातून परमार्थाकडे सहज रीते अवगत. ये वाटेन आओ, ये वाटेन। तम ये रस्ता तम केर, पण कती कती हानो आवच की भजन सुद्धा सामळेन आयनी रे माऊली। आवो के तो जल्दी आयनी। हा, वो महाराज आवगेच काई को, हसाडेवाळा आवगेच काई को, नाचे कूदेवाळा आवगेच काई को, वोर वाट देखे, वोर वाट देखे। दुनियाम तो हाणे एगो नाचे कूदे तोडे ताल, आणि दुनिया राखे उसको मान, दुनिया राखे उसको। आजो डॉक्टर रामराव योगी, आजो, आजो, आजो नी बाबा जोगी रा। आजो, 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 बाबा जोगी रा। डॉक्टर रामराव योगी आयो। बाबा जोगी रा। आहो धने डॉक्टर रामराव योगी आयो, आयो बाबा जोगी। ऊ जोगी आयो करताणी आपण ये समाजेर गामे गामे तांडे तांडे मंदिर दान धर्म हेरेच, वतराज कोनी तो धर्मेरो पालन हेरोच, धर्मेरो पालन। धर्माचे पालन। आणि करा पाखंड खंडन। बेकार वातेन ओर खंडन करो आणि धर्मेर पालन करो, धर्मेर पालन। पुन्हा पुन्हा वेळ छेनी। उदे पावसो, तम क्यो भजने भजन कुका येगो? कारण की आगली छोड, पिछली छोड, बिचली में झकाझोळ याडी। से हो जको बाळपणेम तो काई अज्ञान पडवच, काई हेनी। से हो जको जवानीम होच, बुढापणेम पच दात पड जाय जन म सुद्धा राम कोनी का, लांब लांब क्यो लागे। अब ओन जर लांब क्यो तो आपणे कन आयेवाळच काई आहे न खामो। कारण भजन क्यो प्रल्हाद। अब कना भजिसे राम जीवड़ा। अरे कना भजिसे राम। वाह भाई वाह। 9 महिना हेते याडी रे उदरेमा। कोनी भूल देखो देवेरो नामा। वन देखो वेगो भजना। अरे याना वेगो भजन। आहो, म सोता मारो जीव, मुदल भरव्या जीव बेईमान हेगो। सोम शब्द भुलला, कोम शब्द विकासला, मायेने भुलला चारी जन्मा। मग लागे आवडी माया धरतरी, अंगी लागे माया धरतरी, मग सर्वची पडली विसरी। से विसर पडताणी एक तो याडी दूध पियेन आचो मळगो आणि वरच्या वरच पच रमेर माई चलेगे काही दन, पुन्हा जवानी आई जना, जवानी तो है दीवानी करताई कचा। आखिर माई जवानी धुर हेगो, पच मोह माया, उलट उलट कच, कवी कच, संत कच, उलट उलट फिर माघाऱ्या फिर गोते खासी, भरला मायेचा पूर लोंढा वाहून जासी। माया नदीचे पाणी सख्या बहुत वडिते, भल्या भल्या पवणारासी उलथून पाडिते। तर हमार काही विषयाचा म्हणे मुक्ताबाई जा अंतीच्या खुणा, शाणा तो धनी येतो येथे किंवा घेतो येथे इंडोलेन खांबो हा। अच्छे। ही वात कळच साळेला। आणि तम आता विद्वान छो, एका चढ एक छो, काई केवाळो छू मा। कारण का ये बोबडे वाणी काई केवाळो छो। पुन्हा पुन्हा आपणे वेळ छेनी रे बा, कतराक आपणे कंती चलेगे। सेवालाल महाराज चलेगो, ओर कीर्ती आपण सामन दिटे कोनी। रामराव बापू आपणे समोर गेले। आणि जना गुरु पौर्णिमान पेलो मग गे जना आशीर्वाद दिनो, गोविंद तू आचो बोलीस, आचो वीस करताणी। ओच आशीर्वाद आहे। आणि अखिल भारतीय बंजारा कवी तो जना जना कुणसी वाते वा वा कर। अब कुमार क्यो, मार काई वा वाई, ओन संतेर दवाई। याडी बापेर पुण्याई करून फायदे नाही। तमेन हमेन सुद्धा याडी बापेर पुण्याई छ करताणी, उ कामे नाही, कामे ना। संत महात्मे केरेच आपण 9 महिना याडी उदरे भेते जना ओरो नाम भजेन। आप भारत आणि का बेईमान वेगे। मुदल भेळ बुडव्या जीव। बोलू त्या कोणी दिने कमारेन रे मानवा, फुकटेम रमाली दे ओन, फुकटेम रमाली दे। बाळपणो रमे मागे मायो, जवानी मा माया मा भुलायो, ओ बुढापणे मा लाओ मा। अरे कना भजिस रे। पल पल वेळ तार चली जाए वाया। हे मिठो दाक बोल कना मळ कोनी काया। अरे रे रे, अरे रे। अरे रे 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 रे। ए, पल पल वेळ इतो चली जा रे वाया। ए मिठो दाक बोल मळे वाळ चली काया। कर बेटू करल रे धाम। भजिस रे। हो, मानव जन्म दुर्लभ आहे, ना मिळे दुजी बार कच। अतराज कोणी क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू जर तरण जारे होतो, आपण स्वतः विचार कर चाहे। वा, वा। करलिया सो काम, भजलिया सो राम। कामामध्ये काम भजा राम राम। काम बी करो अन देवेर नाम लेलो, देवेर नाम। कारण का महान संत शक्तिवर्धक सेवा भाया आपणे समाजेम हेगो। सेवा भायाती देव छेनी मोटो दिवाना रे। पण गफलतेम का बेटो, गफलतेम का? साधु संत केरे रिजो सावधान। कना निकळ जाय रे के तू ऐनी अवसान। कोई गोविंद ओ विचार ठावो माझे। अरे कना भजेवाळो। साधु संत केरे रिजो सावधान। कना ये मायरो निकळ जाय अवसान। ये तो दासेरो विचार ठावो। अरे कना भजी सरे। वो साधु संत के, आता तरी पुढे कच हासी उपदेश, नका करू नाश आयुष्याचा। कारण का क्षणोक्षणी काळ तुझी वाट पाहे कच, अजून किती अवसान। आजी वेळ तार कतरीक छ। आणि यमराज यमराज करी यातना, पाप किती पुण्य किती सांग सजना। आयुष्य मोजावया बैसला मा काय व्यापारी, अन तुका तो व्यापारी सांगावया। संत तुकोबाराय सरीक, सेवालाल महाराज सरीक, धर्मगुरु रामराव बापू आपणेन जागतो जोत आपणेन समोर केरोच, आप तरी गोरो सावधान वे जाओ, सावधान। पुन्हा पुन्हा छेनी वेळ, पुन्हा पुन्हा। कारण का सद्गुरु माऊली केतोन मालम छ। देव रंगारी रंगारी आजो रंग भारी देवा। हे रंगारी रंगारी आजो रंग भारी। रंगारी रंगारी आजो। ए भाया रंगारी रंगारी आजो। रंगारी रंगारी आजो। ए बळो आत्मा ये तडू कुडी नवलेरी बळो। बळो आत्मा ये तडू कुडी नवलेरी। देव रंगारी रंगारी त्रिभुवनाचा रंग भरी। देव रंगारी रंगारी आजो रंग भरी। कारण का आत्मा येतडू बळो कुडी नवलेरी, शब्देमच केदूचो। आत्मा येतडू बळो कुडी नवलेरी, पण मन लेरिया लेजावच डोरी डोरी। सो करवली हळदी मेहंदी लगावो भारी। येतडू नवलेरी आचो तयार करच, तयार। करे। पचके वाया टाइम कोई बामण लावच, बामण बी। गुरु, गुरु बामण आयो रे बलधारी गुरु। गुरु बामण बलाओ रे बलधारी। रंग भरी, तो त्रिभुवनेरो रंग भरेवाळो छ। नव्हे तुझ रंगरूप वर्ण छाया, अयोनी संभव प्रभु राया, नव्हे तुझ हात पाय। असो अयोनी संभव प्रभु राया करतानी कच, ओन हात छेनी, पग छेनी, याडी छेनी, बाप छेनी, असो परमात्मा छ। पण वो मात्र सद्गुरु माऊली कंती, वो सद्गुरु बामण आये, जना नवलेरे तुडुर वाया व्हच, नी तो वेन काम। सद्गुरु हमूचा नावाडी भला, सोम ब्रह्मबोध घेऊनी आला, करतानी ये जीवनेर उद्धार व्हच, कृतार्थ व्हच। अतरा संयोजक मन बोलेल वेळ दिने। जर माऊली आणि सावित्रा जर किये तो म बोलेन, तर बोलेन काम छेनी, कारण का स्वामीने सांगितले काम केले पाहिजे। वोनूर विषय सुद्धा मन जातो। आज माऊलीन से मालम छ, मार 20 वर्षे वो मुकाबलार म होतो। गुरुहरी प्रेमदास बापूर, 2013 माई, अरे, तुमार चाले पे बोलीची, गोविंद पाळ केला को प्रसादी लिदो कोनी। देना को बापू, कौड गामेन क्यो सकाराम, भियान मालम छ, भीमान फोन किदो, भीमा है कोनी टाइम। सकाराम बापूर, वो टाइमेन बापूर गाडी बंद पडगी, प्रेमदास बापूर, पछ सकाराम भियार गाडी दिटे, वोर गाडीन बॅटरी छेनी। कसो गमत रच। पछ दुसरे ट्रॅक्टरे बॅटरी काढतानी वो गाडी पायटंगीन, वो जागे हमार लालसिंग महाराज, साहेबराव महाराज पायटंगी, हम तिन्हीरो वो टाइमेन बापूर प्रसादी मळी करन संत कृपा झाली, इमारत फळाली। आजो, आजो रे गोविंद भजन, आजो बाबा। गिरे आये ना तो अतरा बोलतो, अब भाई सेर माता पिता बेटे जे संत सज्जनेर पगेर मातो मेलताणी, कारण की बोबडे बालकाचे बोल आई करती नवल। जे बोलेर अबोल वेगो तो भाई कधी माफी मागू छो आणि म थांबू छो। आणि हमार समोर यूट्यूब चॅनल छ पोरिया तारा आणि ई मात्र सारे भारतेर कानाकोपरान महाराज लोकुन ये आवाजेन पुचावाळ छ। आणि अतरा बोलते म थांबू छो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय बंजारा।